जंगल में तालाब के पास एगो नीम का पेड़ रहे। वो पेड़ पर बहुत सारा कोयल आके निबोली खाइल करत रहली। एक बार वो पेड़ पर एगो बंदर आइल। वो बंदर देखलस कि कोयल बड़ा मजा से निबोली खा रहल बाटे और ई देख के बंदर मन ही मन कहलस कि कोयलिन का झुंड कितना मजे से फल के खा रहल बा। लगता कि फल बड़ा मीठ और स्वादिष्ट होई, हमके भी ये फल के चख लेवे के चाही। बंदर अपन हाथ निबोली के तरफ बढ़ावत रहे और कुछ निबोली तोड़लस, पर निबोली का कड़वापन बंदर से सहाय नहीं और वो अपने मुंह से सारा निबोली बाहर निकाल के फेंक देलस। बंदर कहलस, हे भगवान, इतना कड़वा फल केहू कैसे खा सकेला। लगता कि कोयल मजबूरन में ये फल के खा रहल बा। ई कबो मीठा फल का स्वाद ही नहीं खेले ले। कितना मूर्ख बाई कोयल। लगता अकेला हम ही समझदार बानी। इस जंगल में समझदार होखले के चलते हमारी फर्ज बनता कि हम एक कड़वा फल कोनो भी जानवर के ना खाए दे। और इस सोच के बंदर वो पेड़ के अपन घर बना लेलस। तब वही कोयल का झुंड आ पहुंचल और बंदर के रोकत हुए कहल, अरे तू लोग इस सब पेड़ के कड़वा फल कैसे खा ले लू? तो के पता बा नदी के उपार वाला पेड़ पर अभी ताजा ताजा अमरूद लगल बा। तो के कड़वा फल के छोड़ के वो मीठा फल खाए के चाही। तभी कोयलम के झुंड में से एगो कोयल कहलस, लेकिन बंदर भैया, हमार पूर्वज हमके ये खाए खातिर सलाह देले रहे लोग। बंदर कहलस, तुहार पूर्वज बेवकूफ रहे लोग जो उन्हें कड़वा फल के खाइले का सलाह दिहल लोग। कोयल कहलस, लगातार बंदर भैया सही बोल रहल बाने, हमके जंगल के दूसरे फल के भी आपन आहार बनावे के चाही। और बंदर के बात सुन के सभी कोयल ओइजा से चल गईली। बंदर अपन समझदारी पर ऐठत रहे। तब पेड़ से आवाज आयल, बंदर भाई, तू कोयलन के हमार फल काहे खैले से मना कर देला? अब हम अकेला पड़ जाए और ये सब तोहरी वजह से भइल बा। तो के प्रकृति के नियम से छेड़छाड़ ना करे के चाही। बंदर कहलस, चुप करा मूर्ख पेड़, एक तो इतना कड़वा कड़वा फल देला और ऊपर से इतना अकड़ दिखा रहल बाड़ा। और यही तरह समय बीत गईल और जब कोनो भी पक्षी नीम के पेड़ पर ना आवत रहे, ऐसे ही कुछ दिन तक चलत रहल। फिर कुछ ही दिन में जंगल के पेड़ पर फल लगल बंद हो गईल और बंदर ये बात से बहुत परेशान होके लागल। हे भगवान, पता ना का हो रहल बा। पूरा जंगल में घूम के आ गईनी, लेकिन कोनो भी पेड़ पर एगो फल नहीं खे। तभी आवाज आइल, नीम का पेड़ बोल पड़ेला। बंदर कहेला, लगातार ए बार बादल हमसे कोनो बात पर नाराज हो गइल बा। पेड़ कहलस, पहली बार तू कोनो अकल का बात कैले बाड़ा। बंदर पेड़ के सबसे ऊपरी छोर पर जा बैठल और जोर जोर से बादलों की आवाज लगावे लागल। बंदर कहलस, ओ बादल काका, कहाँ छुपल बाड़ा? ए बार बारिश बरसौले का इरादा नहीं खे का? जल्दी आवा, हम तोहसे कुछ बात कल चाहतनी। बादल बंदर के बात सुन के ओकरे पास आइल। बादल भाई, हम तो पानी से लबालब बहरल बानी, लेकिन जंगल के मोर का नाच देखल चाहतनी। हर बार जंगल के मोर हमके नाच के बुलावे ना और हमके नाच से खुश होके वर्षा करे नी। बंदर कहलस, एकर मतलब जंगल के मोर तो के आपन नृत्य नइखन दिखावत, ना दिखाइया तो तू वर्षा ना करबा। बादल कहलस, नाही, बिना नृत्य के आनंद लेले हम वर्षा ना करे वाला बानी। बंदर कहलस, अभी जंगल के मोर के का हो गई? ई लोग नृत्य कईल काहे बंद कर दियल? हमके वो लोगन के पास जाके समझावे के होई। और बंदर मोर के जाके बारे में पूछेला, जेकरे जवाब में मोर बोलेला, बंदर भैया, नृत्य कईल तो हमके बहुत पसंद पा, पर हमार पैर केवल कोयल के सुरीला गीत पर ही थिरकेला और कई दिन से कोयलन का झुंड गाना गाइल बंद कर देले बा। तो हर समस्या के अब कोयल ही हल कर सकेली। जेकरे बाद बंदर परेशान होके कोयलन के झुंड के तरफ जाला। जब कोयल से न गौले का वजह पूछेला, तब कोयल जवाब में बंदर के कहेली, बंदर भैया, हम तो पहले ही आप सबके बात मान के कड़वा निबोली खाइल छोड़ दहनी। जेकरे बाद हमार आवाज बेसुरा हो गई बाटे और हमार पूर्वज के बात हमके नकारे के ना चाहत रहे। बंदर कहेला, हमके माफ कर दा कोयल बहिन, ये सब हमरे गलती और नासमझी के वजह से भइल बा। हम अपने आप के बहुत होशियार समझत रहनी और यही से पेड़ के बात के भी ना मननी। कोयल कहलस, अब हमें पेड़ से जाके माफी मांगे के चाही, वरना धीरे धीरे पूरा जंगल समाप्त हो जाई। और फिर सभी नीम के पेड़ के पास आके उसे माफी मांगे ने। जेकरे बाद जंगल में बारिश शुरू हो जाला और सब कुछ पहले की तरह ठीक हो जाला।